भोजपुरी के गाछनाथपुर नगरी में एक बार फिर से आ गए बानी। तो उससे मेरा क्या फायदा? काहे से कि भोजपुरी के एगो लंठ सिंगर के गाना आयल बा 18 मर्डर केस। तो जहां भाई लोग एक दो मर्डर केस में लोग के पिछवाड़ा तक बिक जाला, बात तो सही है, वहां ये 18 गो मर्डर केस क के का करता चली देखल जाओ। आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। अरे भौजी, आर्मी ज्वाइन करे खातिर का होके के चाहिए पता बा कि ना? हमको नहीं पता। जैसे कि हाइट, लेकिन तहारी तो जनुआ बटला बा, फिर कैसे हुई? गुड क्वेश्चन। बटला के छोड़ भी दो, तब फिजिकल करावे के पड़ेला, ओकरा बाद इंटरव्यू होला, फिर मेडिकल होला। ये बड़ी अच्छी बात कही आप। ना कि मुआदी खेसरिया दास के। आप कहाँ थे ज्ञानी बाबा? कहाँ और कितना बेर कोनिया बन के जाइबू? क्या बात कर रहे रे बाबा? एक के पकड़ लू, ओके छोड़ लू, फिर दोसर पकड़ लू, ओकरो के छोड़ के अब का एकरा पीछे पड़ल बाड़ू। नहीं, कैसन ड्राम बा भौजी की तहार भरते नहीं के। जरा रउआ लोग देखी तो कि इतना हॉट सेक्सी भौजी कहाँ से पगली के भेष में नजर आवतिया। सही पकड़े हैं। अब यही पर हम रेल देवेनी तो लोग के दर्द होखे लागेला। देखो, हमनी के हुतिया बनावल छोड़ दा। अते हट, ते बोल भाई। 18 गो मर्डर केस। हाँ तो यहाँ कहे लड़ चाटा तारीस ना, मतलब कि एगो दूगो केस में लोग जेल के हवा खाला, देखत नहीं खस। समर सिंह के ऊपर एगो आरोप लागल बा मर्डर के, तो जेल के हवा खाता रहन। अबे मुझे क्या पता। तारा पर 18 गो मर्डर केस बा। अरे कहना क्या चाहते हो? सरकार तारा के लड़की के चाटे खातिर छोड़ देले बा। कहाँ से आते हैं? आरा बिहार से। उठा ले रे देवा। 18 गो मर्डर केस। सरकार से निहोरा करल चाहतानी कि होय देखी एगो माफिया 18 गो मर्डर केस क के आ शूटिंग करता। तनी ले जाके एक रेल दी तो तोहनी के का लागता भाई? लोग जाके नीचे कमेंट करके बतावता। आ ये वीडियो सिर्फ इंटरटेनमेंट खातिर बा, दिल पर ना ले हम लोग। ठीक है, मिला तानी फिर से, लेकिन जाए से पहले ये वीडियो के अगर फेसबुक पेज पर देखा तानी तो पेज के लाइक कर ली, आप फॉलो भी कर ली। अगर यूट्यूब चैनल पर देखा तानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली। मिला तानी, बाय बाय, टेक केयर, जय हिंद।